अरे यार पटवारी। हाँ बोल जी। तो गांव में तो देख काई बास्ती लागी। साला कोई मनकड़ो भी कोनी बाराड़ी में। यार, कुछ कह रहे हो तो सही तू यार। हाँ? कह रहे हो तो सही तू यार। मनक ही कोनी दिख रहे नहीं तड़का तो अंडिन यार। खालड़ा में बैठी रहो कोई तो और कोई अंडिन बैठी रहो तो आजकल तो कोई दिखे ही कोनी मनक ही यार। काई महामारी आ गई यार गाँव। ओए, बोलन पठान को फोन आयो छे। अच्छा, देखा, सुन, सुन, देख, काई खेरी छे। काई भी खाऊ, देखा, सुन। हेलो। हेलो। हाँ। हाँ। सास है। हाँ। काई बात है गुलजी? भाई का। हाँ। काई को गो? कोई गुलजी के घरा कोई गयो कहीं? गयो दिखे मन लागे छे। हाँ, दासा। अरे। काट। बस। गुलजी कोई गड़ो छे कहीं? गांव में छे कहीं? अरे पूरा गांव में पुलिस से पुलिस आ रही छे। ओ रो। अरे मैं यार गुलजी इतना बड़ा आदमी यार, पुलिस से डरपो कहीं तू? अरे मोरिया बुला रही छे। मैं तो दुनिया का ही बुला रही छे यार गुलजी, पर थारो इतना बड़ा आदमी है, तो कोई मतलब भी निकले लो। बड़ो आदमी काई कर रो मैं? चौका चौका धूरी अंदर ही मर गया। चाल भाई पटवारी, चाल। पुलिस वाला आगा पूरा गांव में चल भाई। तो चालो, तो चालो, चालो, तो फिर। चालो, आ जाओ। गुल्ले भाया, जूत पड़े जिसु पहली भाग लग रहा। जावो डांगरो। अरे 2 गज दूरी पे खियो छो, 500 मीटर पे कोनी खियो, उल्टो आज। उल्टो आज। कोड़ जा बाकी जल्दी है रीजी तने। तो तुम डरपा दियो कि पुलिस वाला आगा, जिसु भाग गो मैं तो। साला ऊँट ही बने बनाए नरचुई। ओ तो सकी कोनी तो कोई। जद देखे जदी या। ये 2 गज दूरी अंडर है, तू बुंडर है। ये चालो। हाँ, अइयां रो। हाँ। अइयां की बात छी बात। अइयां की छी। चालो तो पैर। ला रे यार, इका चक्कर में काई छे। हाँ, अइयां। गुलजी यार, एक बात समझ में अब भी कोनी आई पण। काई? पांच गांव आरा सारा का डरपतार सूं। तू पुलिस वाला का नाम सुणता ही कियां भाग्यो भाई? भैया कोन भाग्यो, पुलिस वाला सूं कोन डरपूं मैं। महामारी सूं डरप रियो छूं। इका चक्कर में आपां ने डरपा दियो। डरपा दियो। जा रे यार गुलजी। पुलिस वाला सूं डरपे मारो जूतो। तू तो पैर में ले चपला छे। अले। चपला मान ले भाई। पुलिस वाला सूं डरपे मारी चपला। पुलिस वाला को थोड़ी डर। पुलिस वाला आज पहली डर कोन लाग्यो। साला बड़ा बड़ा बे न्यायालय, जिलाधी और पार्षदी सब सेटिंग छे। यार गुलजी, एक बात क्यूं की तन? 2 गज दूरी। नहीं, एक बात क्यूं की तन? हाँ। मारे से तूने अब भी समझ में कोन आ रह्यो। काय को? अतरो डरपोक कसो है तू? अरे कोन अरे यार, थे बहम मत करवो रो पटवारी जी। तो गुलजी ये डरपर भाग गयो तो यहाँ भाग गया। हाँ, पुलिस है की, अचानक तू ये रपट रोड किया मचे भाग पा मैं। साची को गई? हाँ। अरे बात है, काय को आऊ छो? खे, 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 साची खे। साची कोन खे? अरे खेत में बैंगन ऊबा छे, बैंगन तोड़ना छे यार। बैंगन ऊबा ही छे। बैंगन लग रहा छे। लग रहा छे, मुझे बैंगन का कर लो गुलजी। तोड़ ला रे बस थारा। गोलन कोन तोड़े? तो कहीं मैं कने तुड़वाओ लो कहीं तू? ओको ऑपरेशन ही दे पथरी को। 2 गज दूरी, 2 गज। अरे पटवारी जी, मजाक जी। जा बनवारी भाई, जा। आजा, जा, आजा। पटवारी, आजा। आजा, आजा। ओ थाने बोलू बड़ाई जा। मैं क्या कर रही थी तो? ले फिर तो आजा तो चाल। आजा, आजा, आजा। 2 गज दूरी अब थोड़ी जा। अब तो सिंगल दूरी कोन। हाँ। बैंगन। मन डर लाग रही छे, फिर भी 2 गज में रहो। सुन गुल्ले भैया, हाँ? सब्जी ताणी बैंगन तो दे दे लो। ले जा, जा। भिंडिया भी जाएगी, भिंडिया। अच्छा, कशा साइज लांबाड़ा, बे उबाड़ा? बे कई बार की कोन कर लो, यहाँ भाई 60 रुपए खाना खाना सी बचे जमो को ले जा ले सब्जी। तो खेत में घुसर तोड़ ले जा। हाँ, अब भी मैं सही यार, हाँ, मंडी में कोन जा रहा, महामारी का महीना। अरे मतीरा भी बाहर जाएगी। छे। मतीरा। छे। खरबूजा। खरबूजा ज्यादा छे। खरबूजा ज्यादा छे। ज्यादा छे। तो गुल्लिया थारा बैंगन तो तुड़वा दिया। घोड़ा। तुड़वा दिया ना बात, तुड़वार तो आगा। मन कैसा बैंगन देवोलो तू, कैसा खेत का देवोलो? हाँ भाई, लेटेस्ट बैंगन। कैसा लेटेस्ट कैसा? ओ पूरा जाव देख लिया था ने। यो? हाँ। यो जाव। बे अनाड़ी बैंगन छे। यार ये बैंगन लाग भी साथ रहते सब्जी में ने। सब्जी दादा के काट फ्राई कर खावा ने। तेल मत पटक जा गोल में फ्राई कर जा की। अरे पटवारी बैंगन से केरिया चाहिए। हाँ। पूरा मुनीम जी। हाँ। केरिया छे यार। केरिया छे, केरिया। स्वाद बैंगन जैसे छे। केरिया छे यार, ये तो यार। अरे तो दूध भी देवो छे? दूध तो 2 लीटर निकले जी एक बैंगन में। अच्छा? हाँ। चाहे तो थे गिराक बांध दे भी सको छो। तीन चीजां में वाह काम यार मुनीम जी, तो आपां तो ले चलां तो 5 किलो। और हाँ। ले चलां दूध कम से कम 2.5 किलो तो दूध निकाल 2.5 किलो। हाँ यार। अरे एक खासियत और छे की। कांई? हाँ, इन काट पूरा शरीर पर लगा ले ने, हाँ। तो दूसरे दिन बाल ही बाल आ जावेला। चोखो तो चोखो लो, लाजा तोड़ लाजा, लाजा तोड़ लाजा। और छपरो जने, हाँ। इकी टोपली उड़ गई। उड़ गई। तो थोड़ी मालिश करा, हाँ, तो मामलो बैठो लोगे, सेट आओ लगे लगा ले। और पटवारी जी, बे थारा पटलण ने भी दीजे ले जार। पटलण के लगा बास्ती अंडा ताणी की चोटियां लटका रही है। पण तो रंड भंड छे, थारा कांई छे। तो ले जार कर लीजे, सारा काम करे छे, ये आयुर्वेदिक छे। ठीक छे, आयुर्वेदिक अनाड़ी बैंगन छे ये। यार मुनीम भैया, हाँ। सब्जी सांतरी बणती, बताओ ये खेरे। सांतरी बणे। हाँ, देख पौष्टिक बैंगन। देख, बैंगन से केरा से समझ में कोनी री। अरे अनाड़ी बैंगन से रे हो जा। यार, गुल्ले भैया, इका कांई कोरोना हो गो कांई? अरे निमोनिया हो गई क्या? पाणी का माता ऐसे। पाणी? हाँ। अच्छा। चाल तो मैं तोड़ लां पहला, आजा। आपां तो 5 किलो ले चलां, तो लूंजी गाला। पटवारी जी, कांई पूरा ले जा लगे, 5000 रुपये किलो को बीज चाहिए। गुल्ले भैया, तुड़ाए तो कोनी कियो तो एक बार भी। कह दिया रे यार। ए ढीम ढोल, और कोरोना भी होए काम ले पकड़ ले, ढोल दियो, मैं तो कोनी लेता थारे को एक ही। हाँ। मत ले जाओ। अलग रहा। लाला, रोजीना तो आपां वर्दी में रेवो छा। आज तो आपां सिविल ड्रेस में छा, कोई जाणने को भी कोनी। देख जरा देखा, ये आ रही है गंडी नहीं। हाँ, ये तो अंडी नहीं यार, आपां तो सड़क बार मोरिया बुलावाला का। आगी लुंजी गालनी छे बेटा की आज। नरा दने गान रोता पड़ता। गुल्ले सब भी साथ रीति तो गेला में गलत पकवा दियो यार। आ, साला, हरिया बैंगन छे। रुको रे, रुको रे। कठे जा रहे हो? भाई, ओ बकरे तेरे तो करा चाल रोटी खाओ। हाँ। टाइम है गो यार। अरे काय करे छे हमारी मंडे काय करे छे तू? मैं रुको ताकि बकरे से। अन पतो कोनी कि लॉकडाउन लाग रियो छे। तने आज पतो पड़े छे। नहीं, मन तो पहली कोई पतो था, तन पतो पड़ी थी कि आज ही। कुण छो थे? तू ऐसी बात भूत वाला कुण छे? बताऊंगी। हाँ, बता। बता कुण छे तू? ये देखो। कुण छे? ओ तो कहीं तो टाबर छे, टाबर छे। पुलिस वालो। देखो दिम दे टाबर छे तो देखो दिम। नहीं, सनी देओल छूं। हाँ, देखो दिम दे तो टाबर छे। पटवारी पुलिस वालो छो, मैं तो देखो दिम। थाका तो मोरिया बुला दिया। अरे, अरे, अरे। थोड़ा घणा ले, थोड़ा घणा ले, थोड़ा घणा लेण देण कर लो, लेण देण कर लो, थोड़ा घणा। ले, ले, पंडित। थोड़ा घणा लेण देण कर लो, लेण देण, लेण देण कर लो। हे भगवान, बचा लियो भाई। मुनीम बण गो, मन पढ़बो आओ तो जदी आज मैं बच गो। बा गुल्लिया की पटवारी की तो नीका आज चटनी बन गई भाई, लाठी लाठी ही लाठी की। आज पुलिस वाला बन खूब ठोकला। अगर राम जी महाराज भलो करे, खूब ठोको, थोड़ा मार दियो, मार दियो, मैं तो भाग रही छूं। गुल्लिया चोर, थारा चक्कर में दोबारा डांड ही आनो। कशा बैंगणा का चक्कर में हाथ फुड़ा दियो मारा। बैंगन में खेती सब्जी ले जाजे रंडे। ए, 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 दे, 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 ए, सब्जी को आ रही। ले, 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 ये तो भाजी है। अरे, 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 काय? अरे, गुल्लिया चोर, थारी बड़ी जोरा करी तो आज। अरे, हाथ दे। इंस्पेक्टर, अब कोनी करां? अब तो जिंदगी में कोनी करां, मानी पत्तो छे। इंस्पेक्टर साहब, अरे बाप। अब कोनी करां मैं कतई। इंस्पेक्टर साहब, आ तो, इज्जत का। अरे, गुल्लिया चोर, थारा चक्कर में देख, अरे बाप रे, ये कर दिया लाल। ओ, और कर लो, मारी जानकारी, मास्क, मास्क, मारी जानकारी, मास्क। बार, बार, हम सुई और लगवाई सर, गुल्लिया चोर। अरे, अरे, अब कोनी करां? अरे, बार। भाई की सगत कोनी करां? हाँ, बार डांडी कोनी जावां, कोड़े कोनी जावां। अरे, अब कोनी करां इंस्पेक्टर? इंस्पेक्टर कोनी करां? अरे, अब कोनी करां रा, कोनी करां? उठा, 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 बाहर। ये बांध मिले से। अब कोनी करां रा तो? अरे मान ले तो बाबा साहब। अरे, ये हम आ दिए 5 लाख। अब कोनी करां? अब 10 साल से लाग रही है। अब कोनी करां? अब कोनी करो नी? अब कोनी करां जिंदगी में? भाई, किसी को पुलिस वाला अरे आज के बाद दिख गया बाराड़ी ने। हाँ। उसको बुरो ठोकूंला। नहीं, इधर ही कोनी दिखां। तू कौन सा दे दे, एक बार के दो सीधा ही। कमरा के बाहर नहीं कोनी दिखां मैं तो। चोर मार दो, आजा। अरे। घणा। यार, हम भी तो राख, मैं एकले सब्जी थोड़ी बनाऊंगा यार। का घणा पास लाग जे, 5000 किला को बीज छे यो। हाँ, गोल चिप। लाला, अतरा दिन हम तो खाकी वर्दी के मायने छा, आज देख आपां तो बेटन पकड़। लाला, रोजीना तो खाकी वर्दी में रे छा, आज देखा। रोजीना तो बस आदमी कहो तो पटवारी जी, लेकिन भैया ही बण जावे। जो पीसा हो को देणा पड़ेगा। अरे तो गुल्लिया तू बण जाओ तो भाई का तक कुण का काई रेवोला? तू ही बणगो तो बाकी पीसा कुण का छे? काई कोनी है? कॉन्फिडेंट है खुद पर। काई छे? कॉन्फिडेंट है खुद पर। मैं चौका चौका धुरंधर ही मरगा। चाल भाई, चाल। पुलिस वाला है, आगा पूरा गाँव में गुल्ले की। मारी भी करा दे एक दो सौ यार। कोनी करा थारी सेटिंग? था बावड़ा देख री भाग जा।